"असें बी भोजन पला, दुद्ध पला।" उ'नें आखेआ, "बेही जाओ।" आखन लगे, "मां, नीम वस्त्र होइयै असें गी भोजन पला, दुद्ध पला, वस्त्र कोई नहीं लाए दा बच्चे।" माता सती अनसुईया ने दिक्खेआ, अपने पति दा ध्यान कीता, "हे पति देव, कैसे महात्मा न जेह्ड़ी मेरी परीक्षा करा दे न? नीम वस्त्र होइयै में कि'यां इ'नेंगी भोजन खला? मेरा सब थक्की जंदा ऐ।" अत्रि ऋषि दा आदेश होआ, "अनसुईया, इ'नेंगी तूं पन्छानेआ नहीं, शिव जी विश्वकर्मा ने आत्मा को। केह् करां? इं'दे सामने नग्न होई जां?" उ'नें आखेआ, "नेईं, तूं पानी दा गरवा लै ते शिव जी विष्णु ब्रह्मा गी याद कर कि मेरे सत गी, इस पिंड गी नेईं तोड़ेओ, मेरे अल्ल ध्यान करियै पतिव्रता धर्म दा पालन दी शपथ देइयै इं'दे पर पानी सुट्ट, प्यास 3-3 म्हीने दे बाद पूरी।" 3 म्हीने दे बच्चे कोला कोई पढ़दा। जि'यां माता सती।